चक्कर से आ रहे हैं। टेम का भी ना बेरा, कई बार होगी मन्ने तो बाहर काम लाग गई ना। पहले किमे जाके खा ल्यूं सूं, सुबह की खाली पेट सूं। फिर लेके जाऊंगी इनने भी। बेरा ना क्यां कै लाग रही सै, दिखती भी कोन्या। लागै डांगरां कान्या जा रही सै। खा लिया बेटा? हाँ माँ, भाभी ने बढ़िया नमकीन चावल बना राखी थी। आए, ये सब बनावे तो जो किमे सै बढ़िया ही बनावे है, उनके तो और काम बढ़िया कोन्या। के बात? के बात की? बेरा ना कित लाग रही सै। कहे की सुणे ना, अपनी मन मर्जी तै करेगी काम जो करेगी। म्हारे कहे तै तो एक भी काम ना करे। खाणा ही ढंग का बनावे माँ, काम तो ढंग के ना करे। कोई बात ना, करे तो वा ए सै ना, इब ना करेगी, थोड़ी बार पाछे करेगी। हाँ, या तो सही। और काम करणिया के बाहर का होगा कोई? बेरा ना कित जा रही सै, मन्ने लागे सै। फिर तू के करवावेगी? बार बार मैं नू नू नाड़ ठा के देखे। फिर न्यू तो नजर राखूं, अक करण के लाग रही सै। आए, कित जा सै? कित ना माँ, नमकीन चावल बनाए थे, थोड़े से खा लियो, चक्कर से आ रहे हैं। खाण का कोए टाइम होया करे सै? काम हो? काम तो लगभग हो ही गया, बस एक दो काम बाकी सै, वे मैं खा के कर लूंगी। भाभी, सारे दिन कौन खाया करे? इब खावेगी, फिर काम करके खावेगी, पहले काम ही कर ले। इन्ने कौन समझावे, पहले काम करया जा सै, पाछे खाया करे। और के, सारे दिन डांगर की जू लागी रहे। तमन्ना, न्यू क्यां तै बोले है? अर माँ, आज थोड़े से चक्कर आ रहे हैं ना, मैं तो हमेशा घर का काम खत्म करके ही खाया करूँ। ठीक है वैसे छोरी, पेट में बोझ हो जाएगा, फिर काम करती हाण और दिक्कत आवेगी। पहले काम कर ले। ठीक सै माँ। काम को करया जाता ना, पहले चरण ताई आएगी। और बहाना के लगावे है कि चक्कर आवे हैं। हाँ, चक्कर आवे सै इसने। के जाणे या चक्कर आने। बस, या माटी माटी गेरनी रह रही है, उसके बाद किमे खा लूंगी। मेरे तो चक्कर ना मिट रहे, पानी भी पी के देख लिया मैंने तो। बेरा ना के हो रहा है आज। आगे बाबू? हाँ, आ गया बेटा। चाय बना दूं? ना, वो संदीप घर जा रहा था, उड़ै पी आया चाह मैं, और गर्मी में इतनी चाह ना पी जावा। ठीक सै बाबू। ठीक सै बेटा, कर ले काम। प्रिया, के हो गया बेटा? बेरा ना बाबू, आज चक्कर से आ रहे हैं। रोटी खाई है तने? ना बाबू, एक बार मैं खायो, घर का काम खत्म हो जा सारा, फिर खा लूंगी। फिर क्यां तै, काम तो पाछे भी हो जावे, अपना रोटी खा पहले। बाबू, माँ न्यू बोली, पहला घर का काम करना जरूरी है, सारा दिन माणस खाण पे थोड़ी लाग्या रहेगा। ऊका दिमाग तो खराब हो रहा है। चल तू मेरे गैल, रोटी खा। रहने दो ना बाबू, बस दो एक काम बचे हैं, मैं खा लूंगी। ना, पाछे करिए काम ने, आजा, चल। बता, किमे ना खाओगी तो काम क्यूकर चलेगा? बीमार हो जाएगी। देख माँ, किसा भुंडा मुंह करके गई है। हाँ, कोई बात ना, ले तेरे बाबू आ गए, आ जाओ, बैठो। आए, तू के करण आ गई? के करण आया करे? रोटी खाण आई है। इब तो खा के गई थी। ये दिमाग ने सेंटर में राख ले, या झूठ बोलेगी। तो हम झूठ बोलां बाबू? तो बेटा, एक बात बता, तम दोनों जणी तो खाट पे बैठी रहो, और या बेचारी सारे दिन काम करती रहे, तमने शर्म नाम की चीज कोन्या? अच्छा, या काम ना करेगी तो के बहू के आगे भी हम काम करेंगे? अरे, तो भूखे पेट क्यूकर काम करेगी या? भूखे पेट कित सै? तड़के चाय पानी पी लिया था, अरे चावल खा के गई सै। बोल बेटी, के कहने लग रही है यार? बोले। हाँ बाबू, थोड़े से चावल खा लिए थे, पर बेरा ना चक्कर क्यां तै आ रहे हैं। बेटा, साच बता दे, ठीक है? ना बाबू, सच में खा लिए थे। तन्ने के लागे सै, हम झूठ बोले सैं? मैं तो इनके चक्कर आने लाग रहे थे, मैंने सोचा रोटी ना खाई होगी ना। काम में काम करती होगी, जब ही बन गए होंगे चक्कर। सौ बै कह ली, छां छां में काम कर लिया करे ना, थोड़ी बखत उठ जाए जब के सै। माँ, उठूं तो बखत ए हूँ, पर के करूँ, काम ए इतना हो जाए बाहर भीतर का। फिर इतना काम हो जा सै, एक आधा काम मैं करवाऊँ तो तू करण दे ना। अरे रहण दे तू, क्यों टब्बर बनाण लाग रही है? या बहू आए पाछे तने काम का हाथ लगाया है कदे? ये बहू के आगे इतने छो में आवणा अच्छी बात सै के? हक की बात तो कही जाएगी। ठीक सै, या की बात एकले में भी कही जा सकै सै। अरे भाभी, तन्ने झूठ क्यों बोली? तन्ने मेरे गेल्या चावल ना खाए? मन्ने कोई झूठ ना बोली तमन्ना, बस वो बाबू न्यू बोले, अक न्यू ना लागी रहा कर सारे दिन, किमे खा पी लिया कर बीच में। जब इसी भूखी मरे सै तो फेर खा ले जा। खा ले बेटा। ना बाबू, बस मैंने आप तै कही तो थी, दो ही काम बच रहे हैं, वे कर कर फेर खा लूंगी मैं। ठीक सै बेटा। देख लिया होगा इब तै, जे इन्हें भूख लाग रही होती अर तै पहले में खाणा खावै। देख लिया, पर इन्हें भी लक्षण सिखा दे किमे, या भी 24 घंटा तेरे गैल खाट पे बैठी रहे, या भी काम कर ले किमे। मेरी छोरी ने न्यू ना धमकावे। सिर पे बैठा सारी उम्र सै काम करण की। हाँ, तो सिर पे बैठा लिए, आगे जाके दुखी करेगी। फिर रोज उलाहने आओगे ना, जब बेरा पाटेगी तो ना। कुछ ना दुखी करे। ले रोटी घाल दूं। खा रखी रोटी। आई किते किमे घणी जबानी चाल गई। माँ, जबान की तो छोड़, भाभी ने देख किसी बात बताई बाबू तै, अर बाबू उसकी मेर लेण लाग रहा। हाँ बेटी, या तो मन्ने दिखण लाग रही सै, पर कोई बात कोन्या, तू चिंता ना करे, इन्हें तो इसी करड़ी कर दूंगी, या तो सांस भी ना काढेगी। हाँ, किमे तो करना ही पड़ेगा माँ। ठीक सै, चिंता ना करे तू। ठीक सै, चाल भीतर ने चालां। हाँ, चल आजा। माँ, भाई आया ना है इब लग? ये जब के बात होगी, आ जाएगा, कौन सी वार होगी, बता पहले। मैं तो कई चीज सोच के बैठी हूँ, के के बताणी है भाई तै। ठीक सै, आ लेण दे उसने, और हम तो घर के बाहर नहीं बैठे हैं, आड़े कहे आवेगा। हाँ माँ, अरे माँ, तू बाबू ने नहीं समझा सकती कि वो इसकी मेर क्यों लेवे है इतनी? तने न्यू बेरा सै, तेरे बाबू का किसा मुथन सै, उन्हें सारी बातां का बेरा पट जा सै। माणस की शक्ल देख के न्यू बता दे कुण सही सै अर कुण गलत सै। हाँ, देखो कब सिखावेगा। ठीक सै, our new तो सबने बेरा ही सै, अर गलती तो तेरी मेरी ए है। बहू तो सारा काम करे अर सारा कह्या माने। हम ना तो किमे काम करते, ऊपर तै ऊपर सारी ढाल की डांट मारां हां। माँ, भाई ने भी भाभी की मेर ले ली तो के करांगे? हाँ, न्यू क्यूकर मेर ले लेगा? मेरा जाम्या होड़ सै, मेरी बातां का भरोसा करेगा। यो तेरा भाई आ गया। और देखिए, थोड़ा सा मुंह ना माड़ा कर ले। ठीक है। रोणी सी शक्ल बना ले। माँ। आ गया बेटा। हाँ। हाय, तू क्या मुंह लटका रही है? क्या हो गया? अरे, के मुंह लटका रही सै? ओ तेरी बहू ने जीणा हराम कर रख्या सै। के बात है? अरे, सारा तो आगा आगा काम करें, अर फेर भी के नखरे ना लिए दिए पड़ते। रही खही तेरे बाबू ने और सिखा के बैठ ज्या सै। आज बाबू ने और डांट मारी। तो किमे बात भी हुई होगी, बात तो बताओ। बात के हुआ थी बेटा, एक आधा काम करना पड़ जा सै, वो की मारी रोवे है। अर तेरे बाबू ने तो तू जाणे ही सै, वो किसा सै, वो के आगे उन्हें फंड खिंडा दिए, वो फिर आण के म्हारे सिर पर चढ़ गया। के फंड खिंडा दिए? के कह दिया ऐसा बाबू तई? अरे न्यू बोली, अक मैं तो खाली पेट सूं अर मन्ने तो चक्कर आवे सै। माँ, वा फिर रोटी खा के काम क्यों ना करे? खा के ही काम करे है, और के वा भूखी काम करे है? अरे तड़के नाश्ता पानी कर लिया था, और इसकी गेले फिर चावल खा लिए, और वो भी सारा लेन देन उससे के हाथ में सै, किमे बनाओ और किमे खाओ वा। ठीक सै माँ, मैं वो तो बात करूँ भी। हाँ। कर ले, ढंग तै समझा दिए। ठीक है। हाय माँ, गया तो है, देखो के करेगा। देखो कितना क असर होगा म्हारी बातां का। इन मैं तै लूँ कोई सी दवाई, मन्ने तो बेरा भी कोन्या कौन सी है। आज चक्कर आ रहे हैं, कसूते मिटे ना रहे। के कर रही है? किमे ना, गोली देखूं सूं, पाए ना रही, आज चक्कर से आ रहे हैं। अच्छा, आज तेरी माँ के गैल और बेबे गैल के बात होगी? किमे ना, बात तो किमे ना हुई। क्यों? तने बाबू तै किमे कही होगी। अच्छा, वा बात थारे लग पहुंच भी गई के? अरे इसी तो वा कोई बात ना थी, बस मैं काम लाग रही थी, थोड़े से चक्कर आ गए, बाबू ने दिख गए, बाबू ने आके बूझ ली, अक बेटी के बात सै, न्यू चक्कर क्यां तै आवें? मन्ने बता दी कि सुबह की खाली पेट सूं बाबू, अर काम का लाग रही हूँ, ज्यां तै आगे। फिर तने बतानी जरूरी थी, तने बेरा कोनी बाबू का स्वभाव किसा है। तो इसा मन्ने के बता दिया? और वो भी आए पीछे तो माँ ने भी सरासर झूठ बोल दी। न्यू बोली, तमन्ना गैल बैठ के चावल खाए हैं, और मन्ने तो कसम लागे, जब सुबह की उठी हूँ, जब तक का मन्ने अनाज भी मुंह में लिया हो तो। तो माँ घास ए देगी के तने, अक तने रसोई का ना बेरा, चीजा का ना बेरा, खुद तै घाल के ना खा ले। स्याणा, मैं तो आज लग खुद का काम खुद ए करती आई सूं। मन्ने तो आज लग किसे ने खाट पे बैठी ने ना पकड़ाई रोटी, और मैं तो खुद ए गई थी खाण ने, माँ ने हाथ पकड़ के बाहर कर दी। न्यू बोली, रसोई में ना बड़ना, पहला घर का काम कर सारा। वा बात ना बताई के माँ ने आप तै? अच्छा, बाबू ने तो सिखा ही दिया, ये मेरे तै सिखा रही है मेरी माँ के बारे में। मन्ने के सिखा दिया? अर इसा के कह दिया मन्ने? जो बात सै वाए बताई है। रहण दे, मन्ने बेरा है, मेरी माँ इसा कदे भी ना कर सके। अर तेरे मन में किमी खोट सै। अच्छा, मेरे मन में खोट सै? कोई बात ना जी, मन्ने सफाई देणी ना आती, पर टेम गैल थमने आप बेरा लाग जाएगा कि कौन गलत सै और कौन सही। हो रही है तेरी ये फालतू की बात। खड़ी हो जा, रोटी घाल दे। चावल बनाए सैं आज, रोटी तो ना बनाई। जा घाल दे। देख, या पाइप भी घाम में पड़ी है, छोरा नू ना किसे चीज का हाथ लगा दे। बूढ़ा आदमी है, काम करता रहे, आगे पाछे हांडता रहे उनके बस। काका, राम राम। अरे राम राम बेटा, ठीक सै? हाँ काका। और घर परिवार राजी सब? हाँ काका, सब राजी। आ जा, बैठ जा। बैठो। बैठ जा, आ जा। और पढ़ाई ठीक चल रही बेटा? हाँ, पढ़ाई ठीक चल रही काका। बेटा, पढ़्या कर, देख, तेरा बाबू तो दुखी होया रहा है जमींदारी में। कम कम पढ़ लिख के बन जाओगे, आगले नै सुख हो जाएगा। या तो है काका। और बता, किस तरह आना होया? वो जो पाछले महीने रुपये लिए थे ना काका, 5000 मेरे बाबू ने। अच्छा। वे दिए हैं। अरे बेटा, पाछे दे जाए। अब हाथ तले आएड़े थे तो बाबू बोले, "दे देंगे तो कदे और हाथ घाल लेंगे।" चल ठीक सै। और बता, घर कुणबा सब राजी? हाँ काका, सब राजी। तेरा बाबू ठीक सै? हाँ, बाबू ठीक है। आंदा ए कोनी, अब तो कई दिन हो लिए। थोड़े बीमार शीमार चाल रहे हैं काका, इस कारण चक्कर कोनी लागता इस साइड। अच्छा, अच्छा, चल ठीक। और किमे चाय पानी पीओगे बेटा? ना काका, चाय तो छोड़ रखी है। चल ठीक सै तो। ठीक है काका। ठीक है बेटा, पढ़्या करे। ठीक है काका। देख, छोरा भी कितना समझदार है, कति अपने बाबू पे गया है। वो तो बेचारा सारी उम्र उसने जमींदारा ही करया है। नौकरी लाग जाएगा तो सुख हो जाएगा अगले नै। अरे ये मैं क्या करूँगा, बहू तै दे आऊँ। माँ, देख इसने। हाँ, देखण लाग रही सूं। आए, तू 10 में गई जागन तड़के खड़ी हो जा सै, 150 रुपये की एक आवे है। तो माँ, इतना बड़ा घर सै, झाड़ू तो घिसैगी। फिर घिसैगी, वे परे खेत के डोल पे झुंड रहे, वे क्यों ना काट ल्यावे, उनकी बना ले अपनी। माँ, उनमें मन्ने काटनी ना आती, मेरे हाथ चीरे जा हैं। माँ, या क्यों काट के ल्याओगी? इसके के बाप के घर तै पीसे लागे हैं, अपने लागे हैं। तमन्ना, तू इतनी फालतू क्यों बोल रही सै? ठीक सै, मान ली तेरी बात, मन्ने तो ना बेरा लागता, क्यों मेरे तो बाप के घर तै रुपये ना लागते, तेरे घर तै लागे हैं ना, तो तू काट ल्याया कर झाड़ू। देख ले माँ, इसका आगे आगे काम कर दो। आए, तू इतनी क्यां तै बोल रही सै? माँ, या बात उसने भी समझा सका है, बड्डी भाभी सूं उसकी। हाँ बाबू। के बात है बेटा? ना बाबू, बस न्यू ही बात करां थे। ले, पप्पू का छोरा आया था, ये 5000 रुपये दे गया, पाछले महीने नहीं लिए थे उधारे उसने। ये धर ले। ये देखे के, धर ले। ठीक सै बाबू। अरे बाहर बैठा हूँ मैं, चाय दे दे मन्ने बना के। ठीक सै। लो माँ, धर दो ये रुपये। मैं क्यों धर दूं? तू ए चौधरण बना रखी सै, तू ए धर ले। मेरे तो देने होते थे, मेरे हाथ में दे के जाए। फिर माँ, के हो गया, एक के तो हां आपां सारे, थम धर ल्यो। ना ना, तू ए धर ले, हमने जरूरत ना सै इसे रुपया की। देख लिया, तेरे बाबू ने क्यूकर सर पर चढ़ा रखी सै। बहू सै या ही घर की, शर्म लिहाज तो कोना रह रही तेरे बाप के। मन्ने तो देख लिया माँ, पर तू भी समझा सके है बाबू ने, यो के करके गया है। के समझाऊं, और बूढ़ा हो रहा सै, समझ तो उसमें आप आनी चाहिए। माँ, और तो मन्ने बेरा नहीं, पर तेरी चौधर थी ना, वा खत्म हो ली। ना ना बेटी, यो तो तेरा बहम सै, तेरी माँ की चौधर ना तो खत्म हुई और ना कदे खत्म होण देवे। माँ, घर का लेण देण तो ये भाभी धोरे आ गया, रह के गया तेरे धोरे? ए ठीक सै, तू घणा मेरे जख्मां पर नमक ना छिड़के। चल, अपना काम कर ले। काम तो हो लिया माँ। किमे ना किमे तो बात सै, या बहू लकोण लाग रही है मेरे तै, दुखी तो कर रखी है। बाबू, ल्यो चा। अर मीठा कम सै, न्यू ना कहियो मीठा क्यों ना गेरा, डॉक्टर ने आपका बंद कर राख्या है। ए बेटा, तू बैठ, मन्ने तेरे तै बात करनी है। बाबू, खाट पे तो किस तरह बैठूं आपके बराबर? बेटी, मन्ने तू बहू ना मान रखी, धर्म की बेटी बना रखी है। अर एक बाप धोरे बेटी का बैठना गलत ना होता। बैठ तू। ए बेटी, साच साच बताइए तू मन्ने, तू दुखी तो नहीं है? ना बाबू, मन्ने के दुख होता? बाप की जगह बाप मिल रहा, माँ की जगह सासू मिल रही, फिर के दुख होता? बेटा, ये बाल मन्ने घाम में धोले ना कर रखे, तू कुछ ना कुछ तो लकोवे है मेरे ते। ना बाबू, इसी किमे बात ना लको री, बस आप थोड़ी मेरी मेर कम लिया करो, न्यू है माँ अर बेबे ने अच्छा ना लगता। बेटी, मैं मेर ना लेता, अर तू न्यू भी मत सोचिए अक मैं तेरा पक्ष ल्यूँ हूँ के तू बिराणे घर तै आ री है। तेरे में गुण सै, मैं सही आदमी गैल हूँ, मन्ने बेरा सै वे दोनों माँ बेटी किसी है। फिर भी बाबू, चाहे किसी भी हो, माँ ज्यूकर कह, थम न्यू ए कर लिया करो। हे बेटा, तेरे बाबू धोरै न्यू झोली पसार के ल्याया था तन्ने, तेरे गुण देखे थे मन्ने। मैं न्यू सोचूं था, घर नै आके स्वर्ग बणा देगी। अब तू बणाण लाग रही बेटा, इनकी बातां पर घणा ध्यान मत दिया कर तू। बाबू, मेरा बाबू न्यू कहता, बेटी, तू छोटी सी थी ना जद तेरी माँ तन्ने छोड़ के मर गई थी, पर आगले घर जावेगी ना तो तन्ने धर्म की माँ मिलेगी। बाबू, मन्ने बाप की जगह बाप तो मिल गया आपके जिसा, लेकिन माँ ना मिल पाई। सासू ही बन कर रही। मेरी माँ की कमी मेरी जिंदगी में कदे पूरी ना होवे। रो मतना बेटी, मैं कोशिश करते लाग रहा हूँ अक वा तन्ने माँ का प्यार देवे, पर वा निर्भाग है, समझती कोना इन बातां ने। अर तू न्यूए रोवेगी तो क्यूकर चालेगा बेटा? मैं समझा दूंगा उसने। माँ, देख बाबू ने सिर पे हाथ धर राख्या। ये सिर पे हाथ की तो छोड़, देख क्यूकर उसकी बराबर में खाट पे बैठी सै, शर्म नहीं रही के कती थोड़ी घणी भी? माँ, इसका किमे न किमे चक्कर लागे। पक्का लागे है बेबे, घाट माया में कोन्या। आजा। अर तू तो नारी शक्ति है बेटा, न्यू रोया मतना कर। ठीक सै बाबू, चा पी लो, ठंडी हो जाएगी। ठीक सै, जा कर ले काम तू। बता, क्यों रोण लाग रही बावली? तंग तो कर रखी है, पर बताती कोन्या है। देख, किसा कलजुग आ रह्या सै, बाप बाप ना रह रह्या, सुसरा सुसरा नहीं रह रह्या, बहू बहू की जगह नहीं रह रही, कति धर्म भ्रष्ट हो रह्या सै। हाँ माँ, इब आपां के करांगे, भाई भी ड्यूटी पर चल्या गया। बेबे, मेरा तो कति दिमाग नहीं चलता, के तै करां के ना करां। माँ, एक काम कर, तू उसने बुला अर धमका, अर तू धमकावेगी ना, वा तुरंत जाके बाबू ने बतावेगी, फिर आपां वीडियो बना ल्यांगे अर भाई धोरै भेज द्यांगे। हाय, तू सही कहवै सै। कोई बात ना, आण दे उसने भीतर, यो ए काम करां सां। आण दे कोनी माँ, इब्बे बुला ले उसने, जब्बे तो जाके बतावेगी। बाबू धोरै तै क्यूकर ठा के बुला ल्यूं, भीतर आओगी जब्बे तो बुलाऊंगी। बेरा ना तेरा भी दिमाग कति खराब हो लिया दिखे सै। ठीक सै माँ, ले वा आ ए गई। आए, उरे नै आ। आए, तन्नै शर्म लिहाज सै, कोन्या सै? माँ, के हो गया? के हो गया? या भी बूझे सै, बड्डे छोटे का मान सम्मान भी भूल गई के? माँ, मैंने के कर दिया तो? बाबू धोरै बैठी थी ना खाट पे, कर दिया। डूब के मर जा। माँ। छोरा कोन्या तो तू उसके पाछे तो ये घर घालेगी। ना माँ, इसी क्यों सोचे है? और किसी सोचूं? देखी सै अपनी आंख्यां तै। माँ, हर देखेड़ी बात भी सच ना होवे। बाबू मन्ने बहू ना, अपनी बेटी माने है। वो तो बेटी माने सै, पर तू के माने सै किन्ने? ना। तन्ने तो शर्म राखनी चाहिए थी। तेरे बाप ने इतनी तो शिक्षा दी होगी, अक सुसरे के जेठ के खाट पर ना बैठा करे हैं। ना माँ, इसी कोई बात कोनी। अर बाबू ने कह दी कि बेटा बैठ जा, तू तो मेरी बेटी बराबर सै। बाबू ने कह दी अर तू बैठ गई। अपना दिमाग भी लगाया करें। हैं? ये दिमाग में गोबर भर रही सै के मेरा? अरे झूठे डोंडरे ना दिखावे वरे। माँ, और सारी बात ठीक सै, मान लो मेरी गलती होगी, अक मैं खाट पे जाके बैठ गई, पर न्यू तो ना बोले कि मैं थारे बेटे के पीछे गलत काम करूं। हाँ, मेरा बेटा बाहर जा रहा था, तेरे तो पर लाग रही सै। ना माँ, इसी कोई बात कोनी। के मैं तेरा बाबू हमात ले, हमात ले बेटी करके ने, न्यू ना सै अक तू कती हवा में उड़न लाग जा। छोटे बड्डे का मान सम्मान भूल जा। अरे खड़ी खड़ी के टुसके है, चल जाके काम कर ले, मैं गिट्टन बोच दूंगी। इब सही करया माँ यो। ठीक सै, इब या जावेगी, वो फोन काढ ले अपना वीडियो बनाने ताई। हाँ, इब ले आई माँ मैं। अरे खड़ी खड़ी ठीक सै, ठीक सै करी जाएगी। जा, तो जा, जा। जाऊँ हूँ। आज तो उठ पड़ के नीचे आवेगा, फिर देखांगे अक या कितनी क अच्छी सै अर कितनी क ना। बेटे नै भी अर इसके बाप नै भी, दोनुआं नै बुलावांगे, जब इसकी पोल पट्टी पाड़नी पड़ेगी। बाबू। रिया, अरे रोण क्यां तै लाग रही? के बात होगी? के बात होगी बेटा? मैंने आप तै कही थी ना बाबू कि माँ की बात मान लिया करो, जिस तरियां कहे न्यूए कर लिया करो, ना लिया करो मेरी इतनी मेर। उसने कद कही है तेरे तै? बाबू, आज माँ ने एक बाप बेटी का रिश्ता बदनाम कर दिया, और इससे बड्डा के कहेगी? आज उसने मैं बताऊंगा। ना बाबू। मन्ने रोक मतना बेटा, कत्ती रोकेगी? ना। मैं तो हद कर दिया आज। आप मन्ने अपनी धर्म की बेटी मानो हो ना, तो आपने अपनी बेटी की ए कसम है, जै माँ तै किमे भी कही तो। माँ अपनी जगह गलत ना है बाबू। कोई भी सुसरा अपनी बहू की इतनी मेर ना लेता, पर माँ ने न्यू ना बेरा कि मैं आपने बाबू मानू सूं और आप मन्ने बेटी मानो। बेटी, बाबू। मन्ने मजबूर मतना करे, मन्ने समझाण दे, ना तो आज या बात कही है, काल और किमे कह दी करी, इसतै बड्डी बात और के होगी वा? ना बाबू, कोई बात ना, माँ है, किमे कहेगी वो ही ठीक सै, हम सारी बात मान लेंगे, पर बस थम माँ के स्यामी ना बोलियो और उन तै किमे ना कहियो। ए, मान जा। ना बेटी, तेरी गलती कोन्या, या गलती तो मेरी ए थी। तन्ने शर्म आवे? मन्ने माफ कर दो जी। बेटी बना के राख रखी है मन्ने, और तन्ने इतना बड़ा इल्जाम टेक दिया इसके ऊपर। बस मेरे दिमाग में बेरा ना के फतूर बड़ रहा था, अर सारी हाण मैं उल्टी उल्टी सोचूं थी। माँ, पर मन्ने थारी सारी बात सुन ली बेटी। इसने के मांग्या तेरे तै? एक माँ का प्यार तो मांग्या होगा। सारे घर ने संभाल रही है या, तुम तो बैठी बैठी रहो खाट के ऊपर, सारा काम करे, और फिर भी इसने यो सुनने मिलेगा। ना जी, आज पाछे कोई शिकायत ना मिले, मैं इन्हें कति बेटी की ढाला राखूंगी। अर भाभी, मन्ने भी माफ करियो। ठीक सै बेटी। भाभी, थोड़ा सजी धजी बैठी, रसोई का जाके काम भी कर ले। क्यों? अरे मैं गई थी रसोई में काम करण ताई, माँ नू बोली, "रहण दे, काल ए मैनीक्योर करवा के आई है, नाखून खराब हो जाएंगे तेरे।" भाभी, ये घर के काम दिखेंगे, तेरे नाखून कोन दिखे। एक बात बता, मेरे सिर पे क्यों चढ़ रही है खामखा? जब तेरी माँ घर का काम ना करवाती मेरे पे, तो मैं, माँ, हाँ। देख ले, नू कह जाके। एक बात बता, क्यों सिर पे चढ़ा रही है? घर का काम क्यों कोन करण देवे इसने? बताऊं के तने, किमे घणी नी बोले है, काम तू कर ले ने। काम तो मैं भी कर लूंगी, पर इतना ना होया करे माँ। कितना बहू है इस घर की। तो फिर बहू अपना काम करके बैठी है, देखिए, हाथां ने काल साफ करवा के आई है, तन तो दिखे कोनी। आगले घर जाना तने, सीख ले किमे काम आओगा। थारे तै कहणी है ना, बेफिजूल सै। अच्छा, घणी शाणी ना बने, आगे होके काम कर ले, तेरा के बनेगा? तो माँ, या आड़े धोकण खातर ल्या राखी है के? बहू सै इस घर की, काम तो करना पड़ेगा इसने। फिर बहू है तो नौकरानी बना दूं के इसने? माँ, देख ले क्यूकर करे है, काम करती का जोर पड़न लग गया। माँ, तू अपनी बेटी ने कोन देखती? बेटी ने भी देखूं हूँ और अपनी बहू ने भी देखूं हूँ। आगे मन्ने या संभालेगी, तू तो चली जाएगी अपने घर ने। बस आगे पाछे तेरी ये बात रहे है। तू चली जा उते, काम कर ले। देख ले माँ, कितनी छो में आके गई है। तू चिंता ना करे, इसने मैं आप संभाल लूंगी। और तू आराम कर, हैं? चल, मैं कर लूँ काम जाके थोड़ा बहुत। ठीक है माँ। माँ, मन्ने तेरी सारी बात सुन ली। ये बता, या पढ़ा है, पढ़ण दे ना फिर। अरे हो रही है पढ़ाई, हाथ पीले करके ने भेज दे भाई, ठीक? माँ, इसने पीले हाथ करके भेज तो देगी, फिर घर का काम कौन करेगा? बहू ने तो सिर पर बिठा रही है। अरे, इब तो तान्या है, इसने काम सीखण दे, आगले घर जाना है। तान्या के ब्याह के बाद बहू ने ना सारा काम करना है, बता। माँ, तन्ने लागे वा काम कर लेगी? इब्बे हाथ ना लगाती क्या एक है? माँ, तू इसने इब्बे काम लगा ले। क्यों लगा लूं? इसने आगे करना है सारा काम। इब इसने बैठण दे, आराम करण दे। आराम करण दे। दादी सै आड़े। दादी क्यों सै? मन्ने बेरा है, आगे मेरे यही काम आओगी। माँ, मेरे भरोसे तो रहिए ना, अक यो काम करेगा ब्याह पाछे। तो तन्ने कौन के कहे? तू अपना बाहर का काम संभाल। हाँ, मेरे ना सारी सोच सै। बेरा मन्ने तन्ने किसी की सोच सै। वो बहू पे दांदा बाजी जा है, तेरा भी और तेरी बेबे का भी। फिर के गलत कहण लाग रहा मैं? गलत क्या है? जब मैं इब्बे बैठी हूँ, कहण लाग रही, जब उसने बेटी की तरह राखूं मैं, तो अमन नै दाऊ नहीं रखेगी माँ की तरियां। जो तेरी बेटी सै ना माँ, उसनै तो तू बेटी समझती कोनी। अर बहुआं के तौर तरीके होया करें रहण के। क्यों, के हो रहा है? अर रही तौर तरीके की बात, गलत ना चालती, सही चालै है। तन्नै नू बेरा है, या पड़ोस की बहू इतना लांबा घूंघट काढ़े है, अर फेर भी गाळी दी जा अपनी सासू नै, सुसरे नै। माँ, जिसकी जिसी सोच हो ना, वो उतनी ही बरत ले है। तू उनके गैली क्यों जावै है? तू अपना घर संभाल ले ना। मैं तेरी बात पे बोलूं हूँ, तौर तरीके जो तू कह है ना, उस बात पे। और बड़ा घूंघट बन ली तेरे घरां। अच्छा, मन्नै शिक्षा ना देवे, मेरे हिसाब से चलेगा यो घर। चला ले फिर, जिस दिन नुकसान होगा ना, अपना आप बेरा पाट जाएगा। के नुकसान होगा? अच्छी बात करे तू, इसा काम ना होण दूं मैं। ये रोटी मिलेगी मन्नै? फिर ले ले जाके नै। किस पे ले लूं? आप घाल के नहीं खा सके, किस पे ले लूं? ठीक सै माँ, दिखै है। अब तेरी बेबे रही, उसकी इतनी मेर ले तू, घलवा ले उससे तै। रहने दे ना, क्यों स्याणी बणन लाग रही माँ? हाँ, शामी बोल रहा है, शर्म कोनी आवै नै। सिर पे बैठावै है बहू नै, तेरा के बिगड़ा है बता, बैठाऊंगी मेरी बहू। अच्छा, ना ना, परसों ही जाके आई थी यार मार्केट। रोज रोज थोड़ा ठीक ना लगता, मैं खुद भी तो थक जाऊं यार। और फिर आराम करण का टाइम ना रहता, सारा दिन तन्नै बेरा कितना काम हो जा है। घर का काम नी, वो काम बताऊं हूँ, कपड़े लत्ते जचाणे, डेली डेली रील्स बनानी। राम राम ताऊ। चल ठीक है। होगी के बात? हाँ, होगी। किसका फोन आ रहा था? तन्ने के मतलब? ज्यादा इंक्वायरी करनी आवे है? अरे मतलब मन्ने नहीं, मेरी लुगाई तू। तो किस गैल बतला ली सी? अरे लाग रही थी रिपती। फिर क्या हो गया? तो बातें तो करी है। तन्ने रू देखे तो रोटी घाल के देनी थी मेरे ती। क्यों? हाथ तो सही है, कट ना रहे। प्रिया, ये अच्छी बात ना है ना, रैपटा खा लेगी। हाथ लगा के दिखाइयो, क्यूकर मारया करे रैपटा। तो फिर तू रोटी घाल के कोनी देगी? मेरा हाथ छोड़ दो। के? रुक जाओ, ये तो माँ बताओगी। माँ! यार, तू काम भी कर ले ना घर का फिर। हैं? माँ! कति शर्म कर। हैं? क्यां तै दुखी करे इस बहू ने? दुखी कड़ा करूं माँ? तो और क्या करने लग रही है? माँ। लाल हाथ कर दिया। तो फिर माँ, रोटी घाल के कोन दे सके थी या? क्यों? आपे घाल के नहीं खा सके? अरे खा यार, बैठू तो। तो फिर? अरे। क्यां तै टाढे इतना? माँ, क्यां तै इतनी मेरे लिए लाग रही इसकी तू? मेरी बेटी सै या, मेरे तो लेऊंगी। अरे देख, ये मेरा ताऊ अर देखण लाग रही है। फिर क्या हो गया? आपके घर में बैठे हैं। हाँ, अपने घर में बैठे सै। अरे तू भी तो नीचे पड़ लिया कर मेरे। अरे तो इन्ने कोन दिखे के? बहू खड़ी सै छात पे, इन्ने शर्म कोनी आती? क्यों बैठे सै इब तई ये? देख, तू माँ सै के सै, मेरी दुश्मन सै के? दुश्मन ने के गोली काढ दी थारे में? हाँ। चुप हो जा। ओ, हाथ नीचे कर, माँ देख ले। ये बोलने के लक्षण देख ले, ओ करके बोले, इसका भाई लागू मैं। तो तू क्यां तै खसिये करण लाग रे इसके गैल? खसिये ना करता माँ, समझाऊं सूं, नीचे बात कर ले, अगर इसने बातें करनी है तो। ना माँ, फोन पे भी इंक्वायरी करण लाग रहा है, किसका फोन है, किससे बात करे के? माँ! बताऊं के, लुगाई ने पैर की जूती ना समझ, टाइम बहुत बदल रहा है। हाँ, टाइम बदल रहा है, टाइम कोनी, तू बदल रही है माँ। मैं कोनी बदली, मैं तो उसी ए सूं। ठीक सै, समझा लिए इसने। अरे तू लिकड़ जाने उरा तै, समझा लिए। नू कोनी देखने, इज्जत करूं तो मेरी इज्जत होगी। देख ले माँ, एक तू ए है जो मन्ने इस घर में समझे है, और मन्ने बेरा के लगे है कि ये तेरी औलाद सै कोनी, तेरी सोच कित और इनकी कित। बेटी, इन दोनों का दिमाग है ना, इनकी दादी पे गया सै। अरे बेटी, मेरी बात सुन, तू जवाब दिया कर इनते, ठीक है, डरा ना कर किसे ते। माँ, जवाब दिए जब तो देखे कोना क्यूकर सिर पे मान चढ़ रहा था। मेरी बात सुन तू, या छोरी कोई दिन की है, ब्याही जाओगी फिर, हैं, और फिर तेरा ही राज सै, बता, अपना काम करिए और हमने संभालिए। काम? इतना क्यों डरे है? मैं रही गैल, मैं करवाऊंगी किमे मिलके ने। ठीक सै माँ। देख, नू राजी राजी रहा कर। के बात माँ, किते रिश्ता रास्ता देख्या तान्या का? ये मन्ने कही तो है राहुल ते, देखा कोई बढ़िया छोरा मिल जा तो कर देंगे, स्याणी हो रही है। और माँ, अरे बू भी सारे घर का काम सीख लिया, सारा काम करा है। और के, तने बेरा ने, छोरी इतने दिन घर ने रह कोन सकती, लोग है ना बोली मारन लाग जा, कदे किमे। और माँ, मेरी गैल भी क्यूकर लठ बजाए जा है। ठीक है, ब्याह के घाल देंगे तो शांति तै तो रवांगे। और ना तो उड़े नुए खून पी हो गया छोरी। ये देखा ना क्यूकर, मन्ने तो बहुत छो आया माँ। ठीक सै, मैं इनकी ताऊ की शर्म करगी ना, मैं भी उल्टा टेकूं। ना ना, ऐसा काम ना करिए, इसने मैं आप संभाल लूंगी। तू क्यां ने खाई बता, जब मैं हूँ तेरे गैल। तान्या ने समझाए दूं बुला के ने, कदे मेरे नाक ना कटवा दे। आ तान्या, ए छोरी। हाँ माँ। बैठ। हाँ। देख, तेरा रिश्ता पक्का हो लिया, और जब तू दूसरे घर जागी ना, तो देख, इज्जत राखिए। कदे मेरी नाक कटवा दे, गाली दुआओ कदे। क्या बात पै गाली दुआऊंगी माँ? काम बाबत, जिस तरह उरा काम करे है ना, आगा आगा होके ने, आगे भी नुए करिए। मैं भी नुए रहूंगी, जुकर भाभी रहे, बन ठन के सुथरी तरिया। कम बोल, नू किस तरह रहोगी? सबने मेरे जिसी सास ना मिले। तो मैं भी नुए चाहूँ, हर किसे ने तेरे जिसी सासू ना मिले, जो इतनी सिर पे चढ़ावे बहू ने। के सिर पे बैठा ली भाई? इब तेरे जाए बाद वा ए तो काम करेगी, और के तू आओगी उरे? मैं भी नुए समझाना चाहूँ, इब बेरा पाटेगा कौन कितना काम करया है। ओहो, कितने ना तू माड़ी हुई काम करके ने। हाँ, सही कहूँ हूँ, इब बेरा पाटेगा तेरी लाडली बहू का। इब देखूंगी इसने कितना काम करेगी मेरे सासरे जाए पाछे। के देखेगी तू? मेरी बहू से, मन्ने नू कती हाथा पर रखेगी। तेरी जू कोनी के बात बात पर भुकवाओगी नू कुत्ता की तरिया। ठीक से, इब मैं भुकवाऊं थी ते कुत्ते की ढाल। अच्छा बेरा पाटेगा, कौन भुकवावे था और कौन ना भुकवावे था। ये बात करण खातर ना बैठाया तेरे ते उरे, समझाण खातर बैठाया था। समझ गई मैं तेरी, हाँ। तू कहना चाह रही है माँ मेरे ते। जिस तरह उरे तू झांक ले है ना, कदे उस घर, कदे उस घर, नू झांकना कोनी। घर में रहना है, सारा काम करना है, अपना सास ससुर की सेवा करनी है। और बड्डा की सेवा करूँ तो की है माँ, इतने तो मेरे संस्कार से। औरां की तरिया थोड़ी ना हूँ, आज नू करवा लिया, वो करवा लिया, कोना करूँ, नू ना करूँ। रोया पिट्टी होई रह सारी हाण काम के ऊपर। तो ये संस्कार भी मेरे ही हैं, जो चपर चपर तू बोलने लाग रही है, बेवकूफ सी। खड़ी हो ले उरे ते। हाँ, खड़ी हो ले। तो ना खड़ी हो तो मेरी बात सुन, जो सिमण के सूट है ना, वे काढ ले, अपने इब तो पहला तैयार करके धर दे। तैयार तो करूँगी, लिकड़ना जो सै आड़े ते मने। अच्छा, इतनी दुखी हो रही है के? मेरी कोई इज्जत है कोने आड़े कि मैं कहूँ, वा मेरी बात माननी कोने, बहू सर पर चढ़ा चढ़ा राखनी। राखो भाई, अपनी ने मेरे लेखा चाहे क्यूकर भी राखियो, मन्ने क्या मतलब से? मैं तो आगले घर चली जाऊंगी, मैं आण का नाम भी नहीं लूंगी अगर मेरा खसम बढ़िया लिकड़िया है तो। इतना बुरा क्यां तै मानन लाग रही है? और? देख, माँ अपनी बेटी ने संस्कार दिया करे। माँ बेटी ने संस्कार दिया करे ना, तो माँ अपनी बहू ने भी सही तरिया रखा करे। राख लूंगी तो। कदे तो नू कहे मैं मैनीक्योर करवा के आई हूँ, कदे पेडिक्योर करवा के आई हूँ। ना करे, मत करो भाई, ठीक है। तो बेटी, तू भी करवा लिए ये सारी चीज, अपने सासरे चली जाएगी, तन्ने भी छूट से, मैं तो तन्ने किमे कहूँ ही कोनी गी फिर। तू क्या ना कहेगी माँ, पराई कर देगी आगले घर की, चाहे आगले क्यूकर भी रखा मने। मैं क्या अकेली पराई करूँ? बेटी तो होवे पराया धन है। क्यों भूले तू इस बात ने? मैं भी किसे की बेटी हूँ, या बहू भी किसे की बेटी है। बेटी कदे घर में खटाई है के किसे के? राजा के भी ना खटाई। मैं नू कोना कहती तू मने एड़ा राख, पर तरीके ते लोगां ने रहना सिखा ले। तो सिखाण लाग रही, तू सीख गई या बहू भी सीख जाएगी आगे। आगे कद सीखे? अर तो देखिए कितनी इज्जत करण लाग रही है, थोड़ी सी या। ठीक से, अपनी इज्जत करा, मैं तो या चाली। उल्टी लेके बैठेगी बात तने, मेरा नहीं दिमाग में के बढ़ रहा है इसका तो। सुन, सुथरी सी रील बना दिए और जूम जरूर कर लिए कदे। हाँ, पूरी की रील बनाता रहे, ठीक से? बाल खुले और करो। बाल क्या था? हाँ, बढ़िया, अच्छी आओगी। ले, फिर नू कर, यो पकड़ तू है। ले। इसने तो मैं संभाल। रेडी? हाँ। रुके, देखिए सुथरी बना देगा रील, मैं दोबारा नहीं करूंगा। चल, एक्शन कर दे। एक्शन। प्रिया। अरे हट ने, यो कौन आ गया? हेलो। यो के है? ओ भाई साहब, वीडियो बनने लग रही। तन्ने तो पाछे देखो, अरे मेरी ये बहू और मेरे तन्ने का तू पीछे ले है। मेरी क्या गलती? अगली घर ते बोल के लाई, मैं तो रोटी खाण लाग रहा था। यो फोन तो मन्ने दे। हाँ, तेरे पर रोटी कोनी खाई जाती, अपने रोटी खा ले जाके ने। अपनी बहू ने कंट्रोल में कर, मरता मत कहो, ठीक है? चले आ जाड़ ते। के है? मेरे हाथ लगाने की जरूरत नहीं है। मैं तेरे रैप तेरे मारूंगा, हैं? तन्ने सारी गली में जलूस कढवा रखा है। के जलूस कढवा दिया? रील तो बनाऊं थी। रील बनाओ थी तू। मेरा हाथ छोड़। घर कोनी पड़ा क्या अपने? हैं? देख, पानी में घाल के ना रखे हैं छोरी, के समझा दूं? प्रिया भाभी का मारे, तगाजे चल। हैं? तगाजे चल। किसने मारे? हैं? गली में तमाशा दिखाने लग रहा है, बताऊं तने। गली में तमाशा मैं दिखाऊंगा? तू दिखा या है। दिखाने लाग रही है। इसने क्या कर दिया? क्या कर दिया बता? इसका फालतू क्या करेगी? क्या कर दिया तू? यार, देखिए, माँ, सर पर चुन्नी नहीं इसके की। रील बनाऊं थी और फिर देख उसका भी ना। हाँ जी। तू मन ने कोनी के? माँ, मन ने क्या तो समझाओ तू, इसने समझा ने। के समझाऊं इसने? तन्ने बेरा कोनी के, किस तरह रहा करया? माँ, बोलण जोगा ना छोड़ी तू मन्ने। के कर दिया इसने, नू बता ना। के नाक कटवा दी? हाँ, नाक के कटवा दिया। के किसे ने लेके भाजगी के? माँ, मेरी बात सुन, मन्ने इस लुगाई के लिए रहना कोनी। अच्छा, तू करेगा फैसला इतना बड्डा? तो और मैं फैसला करूंगा। दादा ना बण्या, घर ने हो ले। घर ने मैं हो ल्यूं। और कौन होगा? ना, इन्हें समझा कोनी सकती तू। कोनी समझू मैं तो। मैं डट गया तो। मैं नू कहूँ मान जा, मन्ने इसके ही मार लेने का दे। अरे तू घर ने हो ले, ना तमाशा दिखागा हमने। चल। मेरा हाथ छोड़ दे। छोरे, तू हाथ छोड़ दे इस बहू का। हाँ, छोड़ दे माँ। देख ले। पकड़ इसने। भीतर चाल। हाँ, तू कित जागा? घर ना होगा। क्यों? अपना रोटी खा ले जाके। क्या था भाई? क्या था? मानना पड़ी, बिनु पूछा, क्या था? अरे आज तो या मेरे पे वीडियो बनवाओ, काल ना और किसे वीडियो बनाओगी भाई साहब? किससे बनवावे? बनवाओगी। हाँ, तू चला जा, क्या घर का आदमी। देख, देख। जा, निकल हट दे। माँ, तू भी इसकी बात मारी है। अरे इसने के समझाऊं, मन्ने कही थी इसते। अच्छा, तू भी इससे वर्गी होगी। बताऊं के? चला जा ना, के देख ला हमारे। काल ना वीडियो बनवानी हो तो बता दिया, आ जा। अच्छा, ये बात कर ला रे। जाए कौन जानता? चला जा तू। सब तो दुश्मनी करेगा के, बता। जा, अब मैं बताऊंगा। आने पड़े ही तो। देखो। ताई, राम राम। राम राम बेटा। वो ठीक हो? और तू बता। मैं भी ठीक हूँ ताई। हाँ। ताई, मैं तो घर नहीं आवा था, चलो बढ़िया है, उरे ही मिल गए। न्यू कहा था, पूरे गांव में थारी थू थू हो रही है, वो मेरा ताऊ का क्यों नाम खराब करो तुम? के नाम खराब कर दिया भाई? हैं? मेरा ताऊ पंचायती था, और ईब के हो रहा है थारे घर में, थमने ना बेरो? अरे हो के रहा है, वो तो मन्ने ही बेरा है, पंचायती थे हम। वा राहुल की बहू के के काम करती डोले है, गाला का मा कदे वीडियो बनावे है, कदे किमी, कदे थमे उन पीटते डोलो हो, कदे किमी। क्यों घर ना खराब करन लाग रहे हो थम? तन्ने घणी चिंता है के म्हारे घर की? म्हारा घर से, मैं अपना आप संभाल लूंगी। अरे वीडियो की बात, सारे बनावे आजकल, कौन नहीं बनाता? ताई, वीडियो बनावे सारे, पर न्यू गाला का मा डोल डोल के ना बनावे। अरे रहन दे, अपनी बात ने ना अपने धोरे ही राख। पढ़े लिखे बालक हो कने थम इसी इसी बात करो, शर्म कर ले थोड़ी बहुत। ताई, पढ़ाई लिखाई, शर्म, चलो ठीक है, तेरी बात मान ली, पर कम से कम न्यू तो ध्यान रखो, इज्जत भी कुछ चीज होती होगी। तो कौन सा हमारी बहू किसी ने लेके भाजगी? ए ताई, ठीक है, थोड़ा ही दिन रुक जा, आगे ही आवांगे। अच्छा। हाँ, आ जाएंगे, रुक जा। आ रे से मेरे तो आगे, थम अपनी ने संभाल लियो। बता, मन्ने के ज्ञान देवे है, पागल थोड़ी हूँ मैं। बालका के हिसाब तो चालना चाहिए। किते दुनिया का कति ये सुहान कोनी। क्यों गया माँ? ए, घेर में जा रही थी, वो लव आ गया अर नू बोल्या, थारी है ना गांव में थू थू हो रही है। थू थू क्यों? और नू के थारी बहू खुले सी रांडे है, गलियां में वीडियो बनावे है, थम पंचायती आ के हो रहा है माँ लोगां का? लोग खाण ने दे के जा है क्या पीने? अनाज की बोरी गेर के जा है? या है मेरे समझ में कोनी आ रही। म्हारा घर से बता, हम चालांगे अपने हिसाब तो चालांगे, दुनिया के हिसाब तो थोड़ी चालांगे। माँ, तू बैठ आराम ते पहले। ये बैठू के, मैं तो नू कहूँ थी, तान्या होगी आज। अच्छा। हाँ, अरे ना, रोटी सब्जी बना ले। माँ, मेरा सिर में दर्द हो रहा है, और वो भी काम करन की आसंग कोनी कती भी। मन्ने तो सवेरे झाड़ू काढ़ी ना, जदे सांस उठ गया मेरा तो। के बात होगी, बुखार तो कोनी? माँ, शायद अंदरूनी बुखार होगा, और वो भी काम करन की आदत कोनी है ना, देही ना, धीरे धीरे आदत पड़ेगी। थमने तो एकदम तो सारा काम गेर दिया मेरे ऊपर। बेटी, तन्ने मैं काम की कहती तो कोन्या, फिर आज ताने आन लाग रही है, जब बे कहूँ थोड़ा सा हाथ बटवा दे। तो सही है ना माँ, छोड़ दे काम, तान्या आवेगी, कर लेगी। तान्या से क्यों करवाऊंगी? बटेऊ बेरा के कहोगा, इनकी बहू तो काम करती कोनी, अर या तान्या करवान लाग रही है। अर छोरी आवे ना, उसका आगे काम कर लिए, अच्छा कोन लागेगा, तू बैठी रहोगी। माँ, रोटी पानी थम कर ही लोगे, और के काम रह गया? चाय तो बनानी आए पछे, चाय टाल कर देंगे, ठंडा मंगवा लेंगे। आजकल तो भी गर्मी पड़न लागी, ठंडा पी लेंगे। बटेऊ चाय पीवे, ठंडा कित पीवे, तने बेरा कोनी इस बात का? तो ठीक से माँ, एक कप चाय तू बना दिए, इतना काम भी तो कर रही है, एक कप चाय और बना दिए। तो मतलब यो है, तेरे से काम होवे कोनी। ए माँ, ठीक से मैं बना दूंगी चाय, बस बात ना बढ़ावा इब। ऊ भी मैं तने काम की कहती कोनी, तू भी अच्छी बात करे है। तो माँ, मन्ने कद कह दी कि मैं कोन करूँ? हाँ तो भरण लाग रही, आवेगा तो मैं कर लूंगी। तो छो में क्यों बोल रहे है लाडो? माँ, छो में ना बोल रही, घणी राजी बोल रही हूँ। इसी बात करे तू? चल, आराम कर इतने और दवाई ले ले। ठीक से माँ। हाँ। मैं इतना काम कर ल्यूँ, हैं। अच्छा, इब या बुढ़िया नू चाहवै है अक इसके बेटी जवाइयां के आगे मैं नौकर बन जाऊं। आई बड़ी मेरे पै काम करवाण आली, कती भी ना करूं, मैं बताऊंगी उननै तो। साइड, साइड अपना, फिर झाड़ू काढ दूंगी। माँ। हाँ भाई। क्या करण लाग रही है? अरे झाड़ू काढूंगी। झाड़ू काढेगी? हाँ। प्रिया कित गई? प्रिया भीतर है। भीतर सै? फिर वा काम कोनी कर सकती के? कोनी करवाऊं उसतै, बोल, के करेगा? क्यां तै कोनी करवाऊं माँ? मेरी बहू सै, मैं आप कर लूंगी काम। आप कर लेगी काम? और? माँ, तेरी सेवा करवाण की उम्र सै। अरे उसकी आसंग कोन्या सेवा। लोग थूकैं हैं मेरे पै अक तेरी माँ के आगै काम करै उस बहू के। तो क्या हो गया, अपना घर का काम है। घर का काम? हाँ। तो फिर उसनै किमे लगा ले पल्लै। जब नू कह दी, उसकी आसंग कोनी, ठीक हो जाएगी जब कर लेगी। माँ, उसकी आसंग भी सै, पर नीत कोनी उसकी काम करण की। तेरी तो ये बात रहे हमेशा। मेरी सही बात सै माँ, लेकिन पछताओगी तू, ये भी सुधर जा तू। अरे मेरे गैल माथा ना मारे, के सुधर जाऊं, के कर दिया इसा? अच्छा? हाँ। के कोनी करया? ले, मैं अपना घर ना संभालूं हूँ, मेरा घर कोनी? तो उस पै संभलवा ले, कत्ती संभालेगी तू? संभाल लेगी, बालक सै, के बात होगी? माँ, मन्नै बेरा है, तू मेरा जीना हराम करवाओगी। मैं किसे का जीना हराम ना करवाती। नहीं करवाती जीना हराम? ले है, मन्ने सुना देगा आके ने। तो तेरे तै ठीक कहूँ मैं। लोग ले, जब भी उसकी मेर लेके बैठ जा है। अरे लोग बेरा के सोच्या करै, कह ना बुढ़ी इसी होणी चाहिए, बहू का साथ देवै, और मैं साथ देऊं तो नू कह मेर लेवै है। तो फिर मेर लेण लाग रही है। मैं नू कहूँ, माँ, तू मेर भी ले ले, वो भी अच्छी बात सै, लेकिन काम करवा। अरे भाई। कितनी बार समझाऊंगा? तो पहला तो नू कहा करती अक तानिया का ब्याह हो लेण दे, पाछै अपणा आपे ना काम कर लेगी, लेकिन या तो इब भी काम ना करती। अरे तो कर लेगी। कर लेगी। किमे हो गया, मैं ठीक सूं। माँ, मेरी बात सुन ले, या प्रिया अगर जे इस घर में काम करेगी ना तो रहोगी ना, अपणा घर ना जा सकै है या। क्यों? मैं तो कोन जाण दूं। क्यों कोन जाण दे माँ? घर उजाड़ेगा अपना? हाँ, उजाड़ लूंगा मैं। जब होगी, अरे ये कौन सा बस रहा है, हैं? बस तू काम कर, मन्नै दया हो तेरे पे। रहन दे रे। रहन दे। मन्ने दांव जोड़ दे, बैठ गई तो मैं जुड़े जाऊंगी, क्या जोगी ना रहूंगी मैं। माँ, एक बात बताऊं के, इब यो घर है ना, घणे दिन ना चालै। मन्ने बेरा है, क्यूकर चलेगा, जाके अपना काम कर ले। माँ, मैं तो अपना काम ए करण लाग रहा हूँ, काम पे ते आया सूं। तो चला जाए भीतर ने। माँ, एक बात कोनी पड़न देती तू, इतनी मेर क्यां तै लेण लाग रही है? तेरी भी लेऊं मैं तो मेर, तन्ने दिखता कोनी। मेरी कड़े मेर ले है, तू तो मेर उसकी ले एक तरफा, है, सर में खड्डे करेगी माँ। मेरा करेगी ना, जा। तेरा क्या सर में खड्डे करे, खड्डे तो मेरे कर राखे सर में। इब हो गए दिखाइए, किसी को देगा। वैसे तेरी तो यही बात है। अरे तू हो ले भीतर ना, काम करना मन्ने, चल। काम करना सै, उस ना की महारानी तै। ठीक है, एक काम और कर ले ना माँ, शीशा में जड़वा ले उसने, देखी जाइए फिर। जड़वा लूंगी। जड़वा लूंगी, बस यही बात है। आया बड़ा हो गया, मेर ले, मेर ले, मेरी बहू, लेऊंगी मेर। भूख लाग गई कसूती। ये आलू चाट खा ल्यूं, ये खराब थोड़ी होया होगा। यो ए काम सै के? अरे माँ अकेली लाग रही काम करने, किमे शर्म आवे सै कोनी आंदी तने? इसमें शर्म वाली कौन सी बात है? खाण खाण पर ध्यान देण लाग रही तू। क्यों? हैं? मेरी मर्जी, जी करेगा उतना खाऊंगी। अच्छा। काम कौन रोकणी टोकणी? अच्छा, जी तेरा करे उतना काम भी तो कर ले। काम कोनी बनता मेरे पे। तो के बनेगा तेरे पे? हैं? ये टेम गुठा दे दे म्हारे, यो बन जाएगा? मैं क्यों दूं? टेम आगा तो राम जी अपना दे देगा। घणी नहीं बोल रहा है। एक तो ना बात बात पे मेरा माल ना चढ़ा कर, आई बात समझ में? ये तेरी अच्छी बात ना है ये। तेरे ते प्यार ते समझाण लाग रहा हूँ, काम कर लिया कर, काम कर लिया कर। अरे तेरी माँ होती जब भी तू काम करे ना करे रे। एक बात बताओ, माँ घर का काम करे, जब माँ के कोई दिक्कत नहीं है तो थारे के दिक्कत है? मेरे दिक्कत सै, मेरी माँ सै वा, जन्म दे राखे उसने मेरे ते, और मेरा फर्ज सै उसकी सेवा पानी करूँ। तो फिर कर ना सेवा पानी, कुण नाटै है? सवेरे ऑफिस में जाओ, 6 बजे उठे, 4 बजे उठ जाया कर, घर का सारा काम निपटा के चल जाया कर। अच्छा, तू के करेगी? तन्ने बेड पे बिठाण खातर ल्या राखी के? माँ तो नुए कहे, बेटी तू सुथरी सिंगरी ओढ़ी घूमती फिरती रहा कर बस, तू मन्ने दिखती रह ना, मेरा जी लाग्या रहे काम में। अच्छा, अरे एक काम कर ले ना, थारे घर क्यां तै कह दे, तेरी बेबे ने भेज दे, काम तो कर जाया करेगी कम तै कम वा। फालतू बोलण की जरूरत नहीं, आई बात समझ में? अरे एक बात बताऊं, बहू काम ना करे ना तो सासू का दिक्कत होया करे, सासू ताने मारया करे, पर उरा तो तू हो रहा है सासू। सासू मैं कोनी हो रहा, सासू तो वा ही रहेगी, पर तू काम कर ले, रोला ही कोनी किमे। अरे दिक्कत के है, एक बात बताओ, काम ने लेके म्हारा सासू बहुआं का कती लठ नहीं बाजता, इतनी प्यार करे वहां। अर थम हो ना, 24 घंटे रामायण बनाए राखो इसे बात की। मेरी बात सुणो, वा शरीफ सै ना, तो उसका फायदा ना ठावे। अच्छा, के फायदा ठा लिया इसा? फायदा ठाण लाग रही तू, तेरा आगा का काम करण लाग रही वा। तू ना नू ना माने। माँ, आइयो एक बै उरे ने। तेरे तो एक के धमकी सै, ले जबे माँ ने बुला ले है, और किमे आव कोनी आंदा तने। ये धमकी है तो डरा कर दम। माँ, मेरे ते एक बात साफ कर दो थम, अगर थारे ते घर का काम ना होंदा तो मेरे ते कह दो। इनने ना बार बार सिर पे चढ़ने कोनी होंदा, कोनी होंदा काम। अरे मेरी बात सुन, तेरे तो हर बार के ये ड्रामे रहे हैं। चला जा बाजार में, छोरी आन लाग रही, सामान लिया। अच्छा। हाँ। भाई, इस पै किमे काम करवा ले। हैं, रिश्तेदार घर ना लाग रहे, काम ओ मेरा दादा, बस कर, मैं आप देख लूंगी इसने। चल। तने ते देख लिया। माँ, मन्ने तेरे पर तरस आवे सै, तू सारा दिन काम लागी रह है। अच्छा, थमने घणा तरस आवे है के? अर माँ है ना, चालते हाथ पैर काम करती रहेगी ना, तो तावले से हाड गोडे कोन जुड़ेंगे। अच्छा, घणी बड़ी डॉक्टरनी है के तू, हैं? सारी शिक्षा तू ही देने जाना है। माँ, जे खेतां का डांगरां का काम हो ना, तो मैं कर लूँ सारे घर का काम। क्यों फिर थम बाहर काम करो, घर घर का काम है, चाहे माँ करो और चाहे मैं करो। अरे तो फिर कर लिया कर तू। चुप कर जा इब, घणा तरस आवे ना, तो चल, आगे न हो ले। कित जाऊंगा? कित जाऊंगा? जो काम कही है कर ले। चलो। मेरे काम कही है। मेरे हिसाब तो चल ही जा। माँ, बस। तू बता, तू क्या करे थी बाहर? अरे किम्मे ना। झाड़ू काढ़े थी, और तू काढ़या? चलो तो, झाड़ू ले हाथ में। चलो। तेरा रैपटा मारूंगा। सामान ले, खाना। हाँ। सामान ले आन दे, वो छोरी और बटेऊ होगा। जिस पर तरस आवे ना, उस आदमी का काम बंटवाया करे। जब माँ पर तरस आवे तो कर लो घर का और तो फिर पितरानी तू भी किमे करेगी के कोनी करे? नू बता दे मन्ने। के हो रहा है? ले है उसका मारने लग जाएगा, बताऊं तुझे। तो सही करूं माँ मैं? सही कोनी करता। इसने मेरे पे तरस भी आवे। कदे पहला सुनी तो आज सुनेगी। कोनी सुनू। तेरी सही बात कोनी। हाँ, मेरी सही कोनी, हाँ। थारी सही सै। हाँ, मेरी तो सही है। जो काम करे ना, वो ना करे जा। काटन लाग जे मेरे सिर पर खड़ा होकर। चोखा, सारा काम हो गया। तान्या? माँ, राम राम। राम राम बेटी। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक। राम राम बेटा, बैठ जाओ। प्रिया, राहुल, तान्या आ गई बेटा, आ जाओ। कित गए वे? भीतर ही हैं। ठीक हो जी? हाँ, बिल्कुल माँ तो ठीक। ठीक सै? ओ रे, मौज में हूँ मैं तो। भाई, राम राम। ठीक सो? ठीक सै भाई? हाँ। बैठ जा बेटा। ये ब्याह हो गए? हाँ, ये ब्याह के बैठे हैं बस। प्रिया, ए बहू। माँ तो लेट रही है माँ। लेट रही के रहे, उसके आसंग कोनी। क्या हो गया माँ भाभी के? सिर में दर्द बतावे थी सवेरे, दवाई लेके सोगी होगी। आए, तन्ने तो बेरा है तेरी भाभी का, जिसी सै। कोई ना, मैं तो सोची मखा माँ, मेरा ब्याह हो गया, मखा बदल गई होगी। तन्ने बेरा कोनी इसका, सुनाई जा है, ले है, देखे कोनी, वा भी काम करे किमे। के बात होगी, क्यों लड़ो हो? लड़ते कोनी भाई, माँ की तो आदत सै। नू तो देख ले, कोई आ रहा है गैल, माँ की आदत सै। तो बोल ले तो उसने। प्रिया, ए बहू। जाके बोल ले उसने। तू ना जाइए, मैं चली जाऊं। हाँ, तो तू ही जाके माँ, तू ही बोलेगी उसने, तेरी तो लाडली बहू सै वा। तो लाडली तो सही। हाँ, तो फिर जा बोल ले। थम के ऊपर तै पड़े थे, थम भी प्यारे सो मने। ना, कड़ै प्यारे सां, दुश्मन समझ के। सही बात हो। यूं क्यों बोलो हो? ना, किमे बात कोनी जी। ठीक सै। बैठी रहिए। जा सूं। प्रिया। अरे भी रोज सिंगे फंसे रही भी। ए, ये माँ कोनी सुधरे, ना उस तक मैं कहण देंदी। और थम सुनाओ जी, छोड़ो इन बातां ने तो। ठीक, हाँ, आज सवेरे इसका जी कर गया, बोला घर में बुला लो। थम बैठो, बात करो, मैं जाऊँ। किस जा तू? प्रिया, ए बहू, आई तान्या आगी, खड़ी हो ले, चा चू बना के दे दे उनने। प्रिया, मन लगे सो गई या तो गहरी नींद में, मैं ही बना के दे दूं। माँ। हाँ बेटा। के बात है, या इबी भी काम कोनी करती? ये काम तो के करे थी, आसंग कोनी इसकी। माँ, तू इसकी घणी होड़ मत लेवे, घणी सर पे चढ़ा ली इसने। नू कोनी दिखते घर में छोरी आ रही है, बटेऊ आ रहा, के सोचेंगे? बेटा, चाय बना दूं एक बारी, थम आए हो इबे, अर दाऊं तसल्ली ते बैठ के बात कर लेंगे, रुक जा एक बारी। ठीक है माँ, आजा बैठांगे। चल, मैं आऊँ हूँ। देख लिया इब तने, बरत भी ली होगी अच्छी तरिया माँ। ये देख लिया मन्ने तो, मैं नू सोचा करती कि बालक है, कोई बात कोनी, कर लेगी आगे काम, लेकिन इब तो इसने ना सही में हद पार कर दी। तेरे तै ठीक कह्या करती नै मैं, गलत तो कदे कोनी कही। करती करती नै ब्याह भी करवा लिया, सासरा भी संभाल लिया। या किमे करके कोनी दे री घर में काम, यो कोई तुक सै? और रे, मैं भी हाथ बटवा देऊँ हूँ अर काम की कहूँगी तो नू कह देगी, माँ मेरे सिर में दर्द है, माँ मेरे पेट में दर्द है। चढ़ाओ सिर पे, मन्ने तो जब भी कही थी, ब्याह तै पहले भी समझाऊं थी, मैं कहा, माँ मेरे जाए पाछे तन्ने बेरा पाटेगा, पाट लिया ना बेरा। पाट गया बेरा। मेरी या ही सोच थी, मखा ले बालकां के हिसाब तै चाल लेवां, ठीक रहवांगे, हैं, अपना काम आवेंगे, सेवा पाणी करेंगे। लेकिन नहीं, मेरी बात गलत थी। माँ, मेरी तो छोड़, चल, मन्ने तो बेरा है, अपने बटेऊ की सोच। माँ, और बातां तो छोड़, थारे जमाई की सोच, उसने बेरा पाटेगा तो उसने किसा लागेगा कि इनके घर में तो बहू काम कोन्या करती, सासू काम करे है। ओ रे, बेइज्जती करवा तो दी, कै रुक्के मारे, उठ के देख्या ही कोनी अगली ने, हैं? माँ, सारी गलती उसकी कोन्या, गलती तेरी भी सै। भतेरी समझाई, मेरे भाई ने भी समझाई, पर तू काबू में कोन्या आण की थी, इब आगी। ए समझ तो मेरे आ ए गई, ठीक, अर थोड़ी के, मेरी तो सारी गलती है। ना बेटा तू आराम कर, ना बेटा तू अपना ध्यान राख, काम मैं कर लूंगी, आगा आगा काम करती रही, फिर भी इसका यो हाल है, पाणी का गिलास भी ना पकड़ावै मन्ने। मन्ने भी बड़ी सुणाया करती, तू काम कर, तन्ने आगले घर जाणा है, तू काम कर। मैं तो देख सारा संगवा री हूँ अपने सासरे ने, सुथरी तरियां राख री हूँ। तो बढ़िया है ना, सुख पा रही है इब, तन्ने कोई दो बात नहीं कह सकता, ना मन्ने कोई गाली देवे, हैं? या देख ले, इसने मैं रोज गाली काढूं हूँ, किसी आई सै या बन्नो। ठीक है। तेरे कर्म सैं ये। ए कर्म तो मेरे सैं, राहुल भी मन्ने तो खूब समझाया करता, लेकिन मन्ने किसे की नहीं मानी। मखा कोई ना, कोई ना, लेकिन बस सिर पे को पाणी जा लिया। मेरी बेइज्जती और करवाओगे। मैं क्यों करवाऊंगी बेइज्जती? इब के हो गया? वो सोचेगा। के सोचेगा? उन्ने बेरा भी तो पाटेगा। माँ, कोई सब अनाज खावे है, कोई गोबर कोन खावे। बेरा है मन्ने, कोई बात कोनी। अर ऊं भी, उसका भी तो घर है यो, एक आधी बात बेरा भी पाटगी तो वो भी किमें समझावैगा बहू ने। इस परिवार का कोनी वो? परिवार का तो सै माँ, एकदम तै नया नया ब्याह हुआ, अच्छा कोन लागे ये चीज घर में होती होड़। देख, इब तो मैं किमें बोलूं कोनी, अर थम चले जाओगे ना, मैं अपना हिसाब तै चालूंगी, इब देखिए, अर इसने सीधी करके रहूंगी। तू चिंता ना करे, ए तू चिंता ना करे, मैं बहुत घणी बदल गई इब, अर इसने तो मैं इब सुधारूंगी। आजा, उठ गई होगी वा, कदे नू सोचे छोरी गेल बेरा नी के बतलावे है। इसी के दिमाग का कुछ ना बेरा, चाल। हाँ। उरे थोड़ी बहुत देर आराम करूंगी, थक गई जमा, नींद भी पूरी ना हुई, आँख लागदी गेट खुड़काण लाग गई। प्रिया जी, ये राम राम जी। राम राम जी। ठीक सो? ठीक हूँ मैं तो। आपकी तबीयत खराब बता रहे थे, आप ठीक हो गए? हाँ, ली थी गोली, फिर बेरा ना गेट से खुड़का थे, आँख खुल गई मेरी तो। आराम तो कोनी होया। मैं खुड़काऊं थी गेट, लेकिन आपने उठ लेना चाहिए था। क्यों? क्यों उठ लेना चाहिए था? तो ये शोभा दे थोड़ी दे ये बात। अच्छा, इब म्हारे घर में आके तू मेरे ते सिखाओगा कि मन्ने के चीज शोभा दे अर के नी? मैं सिखांदा कोनी, मैं बताऊं हूँ। मेरी बात सुन, बटेऊ है, बटेऊ की ढाल रह ले। एक दो दिन का मेहमान, अपनी इज्जत ना उतरवाओ उरे। एक दो दिन ना जी, मैं तो 2 घंटा मेहमान हूँ, और नू इज्जत करोगे तो 2 घंटा का भी नहीं रहूंगा मैं तो। 2 घंटा के मेहमान नहीं, थम तो बिन बुलाए मेहमान हो। किसे ने पीले चावल भेजे थे, अक आओ? देखो जी, मेरा था फर्ज समझाण का, ये बाकी थारे समझ में आवे ना आवे, वा थारी मर्जी। किसने कही थारे ते समझाण की? मैं बालक सूं कोई जो मन्ने समझाओगे? ठीक सै, मन्ने तो अपना टाइम खराब करया है, बाकी तान्या ने बता रखी थी थारे बारे में किसे हो। अच्छा, किसी हो का के मतलब? ना तन्ने समझ के रखी, नू बता के। के है यो? हैं? शर्म बेच के खा गई के? नू बेइज्जती करेगी घर आके? प्रिया, फिर तो यहाँ उम्मीद तो कोनी थी मन्ने। तो माँ यो के के बोलण लाग रही, इसने शर्म आवे थोड़ी बहुत? अरे शर्म तो तन्ने आनी चाहिए, तू के के कहण लाग रही इनते? मन्ने इसा किमे कोनी कहा, देख ले माँ। सही कह सै यो, अर के कोनी करया तन्ने? मैं नू सोची बालक है, सारी गलती माफ करी, लेकिन ना। जल्दी समझ में आ गई माँ तेरे भी, हैं? बतेरी समझाऊं थी। तेरी तो अच्छी बहू सै यार। राहुल जी, चुप हो जाओ। अर तै बात सुन, दोबारा इस घर में आण की ना कह दिए मन्ने। ठीक हो जी, जब आपकी उरे इज्जत ए ना है, आप जिसा कहोगे मैं तो उसा ही करूंगी। तानिया, के कहण लाग रही है तू? अरे मेरी बात सुनो जी, थामने जाण की किते जरूरत ना है। अगर इस घर तै कोई जागा ना तो या जागी। मैं? हाँ तू, मन्ने तेरे तै तलाक चाहिए। किसी बात करो थम? सही कहण लाग रहा हूँ मैं, तन्ने घर का काम करना नहीं है, रिश्तेदारां आगे तन्ने बेइज्जती करवा दी म्हारी। माँ, मेरी के माँ? ये मैं सुनूंगा तेरी सारी बात, ठीक सै? और ये मैं जो चाहूंगा ना, वो ही होगा इस घर में। तेरे तै बता दिए बस। मैं माफी मांग लूंगी इनसे। क्यां की माफी? गुनाह कर राख्या तन्ने। माँ, मेरी गलती होगी, माफ कर दो। आगे तै सारे घर का काम करया करूंगी। ये डोंडरे करने की जरूरत ना हो रे, तेरी कोई ना सुने। डोंडरे ना करती जी। बोल माँ। राहुल जो कहे ना, ठीक कह सै। मैं आज तै इस्से की सुनूंगी। जे पहला सुन लेती ना, तो मैं फायदा में रहती। आज यो दिन देखना ना पड़ता मन्ने। बोल इब। माँ, होगी गलती, कर दो माफ। अर एक बात बताओ, इसी तो मैं थी भी ना, इतनी मॉडर्न भी थमने बनाई, मैं सुधर जाऊंगी। मेरी गलती है या, मन्ने तू सिर पे बैठा ली, भुगत रही हूँ मैं तन्ने आज। इब आगे कोई जरूरत ना माँ भुगतने की। ठीक सै। तेरा बैग ले आऊंगा नीचे। रुको, नहीं। मैं ना जाऊँ किते भी। माँ, कर दो ना माफ। दीपक जी, मेरी गलती होगी, मैंने आपकी इतनी बेइज्जती करी। देखो जी, मैं तो के माफ करूं, ये है, इन्हें घर रहना है, मैं तो इब चल जाऊं, भूल जाऊं सब कुछ। अरे बेटा, मेरी बात सुनो, थारा घर सै, थम आओ, थम क्यों आणा बंद करो इसकी वजह तै, हैं? पर माँ, जब कह दी होगी गलती, आगे तै ना करूँ। माँ, तू भी भली ना है, थोड़ी करड़ी होके ना राहुल ने समझा दे, समझ जाएगा वो। ठीक सै, राहुल ने कह के देखूंगी, दिखा, मान गया तो। राहुल जी। यो रास्ता पड़ा, निकल जा तै। राहुल जी, छोटी छोटी बातां पे घर नहीं उजाड़ा करते। इसका समझ में तो कोनी आवे। आ जागी भाई, आ जागी। कोनी आवे इसके समझ में। बेटा, ठंडा दिमाग तै काम ले, कोई बात कोनी, बालक सै, गलती हो जाया करे। अर मेरी भी तो गलती है, जब मैंने इस तै शुरू तै समझाया होता के काम करना चाहिए बहू ने, तो या के करती कोनी। ये तू नू बता, आगे घर का काम करेगी सारा? सारा घर का काम करूंगी और फोन भी छोड़ दूंगी, ना कदे पार्लर में हांडण जाऊं। बस। सोच लिए इबे? हाँ, सोच लिया। ठीक सै तो, मेरा कोई आंट कोनी, रह ले वैसे इस घर में। चाय बना ले। बैठ जा बेटा। माँ, बैठ जाओ।